राम राम सा। आज मैं तने अदितवार है, तो अदितवार री कई है के रविवार ही बोले, अदितवार ही बोले, तो मैं अदितवार री मैं थने आज बात हुणाऊं, तो आप ध्यान हुणजो, सूरजमुखी री बात हुणाऊं मैं थने आज। तो सूरजमुखी रे कई है के घरे माँ न पत्नी है जको रेवता, माँ न पत्नी रेवता जको बे कई है के काम काज कीं करती कोनी। सारो दिन आपरे खा पी न आपरे बैठी रेवती, खा पी न बैठी रेवती, ना तो कोई पूजा पाठ करती, ना कोई घर रो साफ सफाई कई करती नी। तो भाई सारो दिन बैठी रेवती, बैठी रेवती न के वा यूं करते करते मोर तो घर में धन माया होती जको हेंग कम पड़गी, कम पड़गी तो मोर पैरण ने कपड़ा ही नी रिया, खावा ने धोन दोणो ही नी रियो, तो एम खावे कोई? ए हाँ, भूखी फकीर बिणगी, बिणगी जण वा यूं करते करते गी सूरजमुखी रे दरबार। उठे जान पोरेदार ऊबा बारे बंद, के मने मांय जावण दो, के जावण दो कोनी के। तो के जान के सूरजमुखी ने यूं केवणो के थारे माँ न के पत्नी आया के, राणी आया के। तो वा जान वा पोरेदार आपरे जान के सूरजमुखी ने के भाई सा राजन, थारे के बारे के राणी सा न माँ सा आया, थने बुलावे के। तो के वे के केड़ा कपड़ा पहरियोड़ा है के, के भाई फाटोड़ा कपड़ा पहरियोड़ा है, के फाटोड़ा कपड़ा पहरियोड़ा, हाँ, फाटोड़ा चंपल पहरियोड़ा, गरीब हुजो होयोड़ी के। तो के वने यूं जान केजो के राजन अंदर बुलावे के। तो वे आपरे राणी सा न माँ सा दोई मांय गए। सूरजमुखी रे खने गए, सूरजमुखी रे खने गए अन के बठे हालत देख परी सूरजमुखी कह्यो के माँ आ कई हालत करी के, के बेटा के मारे तो के खावण ने के नहीं तो घर में दाणा है, नी मारे पैरण ने कपड़ा है। तो के मैं आधो धन तो के थाने दोनों ने हावो बुओ ने देऊं, आधो धन मैं पूरी नगरी में बांटूं। पूरी नगरी इतनी खुश है, अन थे इतनी खुश क्यों नी हो हाऊ और बू? तो कह्यो बेटा, मने तो ठा है नी, मारे तो आ घर री हालत है जको थू देखे ही है। तो के आ कई बात होवे के, तो वा यूं करो थे दोई हाऊ बहू के हूँ केऊं जो करो के गड्डा पड़िया मारे कने, ए गड्डा ले जावो अन रमो। जान पोंच घरों फिरनो, पोंच पाड़ोसण रे हाथे गड्डा खेलना के। आप लुगाई ने कहे सूरजमुखी, पोंच के पाड़ोसणियों रे हाथे के सहेलियों रे हाथे के गड्डा खेलजो, जको जाओ परी घरे के। तो वे दोई आपरे गड्डा ले परी ने घर गी परी, घर गी परी ने में बा सुबह होयो न के हाऊ कह्यो के बेटा के हमें जा के गड्डा के हूँ जाऊँ माजी के गड्डा रमने के गड्डा खेलने जाऊँ के थे घर निगे राखिया के हाँ बेटा निगे राखूं। तो वा बींदणी आपरे गी गड्डा खेलने, पहले घर गी के वा आपरे सहेली रोटियों बनावे, रोटियों बनावे न के जान कह्यो के आपे गड्डा खेलो के बहन के। तो वा के भाई मारे तो के रोटियों बनावणी है जे, टाबर भूखा है, मने तो टाइम है कोनी, अन मैं तो हालीजे कोनी, तू तो सूरजमुखी रे पत्नी है, तो थारे तो घर में कई कमी है कोनी, मैं तो कमाऊं जणो ही होई के। उठे वा ई को रमी, तो दूजे घर गी न के बने कह्यो के ले बहन आप गड्डा रमो के। तो वा कहे भाई मारे के टाबर जावे स्कूल, जे कोई टाबरो टिफिन करनो है, कपड़ा धोना है, सिनोन वगैरह करावना है, तो मैं तो के भाई फ्री हूँ कोनी, अन के थारा तो की काम है कोनी, सूरजमुखी री राणी है, थारे तो घर में की कमी है कोनी, करे तो सले। तो वा धके गी न तीजोड़ी खने गी, तीजोड़ी खने गी के बहन गड्डा रमो, वा के भाई मारे तो पड़ी टाइम पानी कोनी, पानी लाणो पड़ी, निनो न पड़े करना पड़ी, मने तो के टाइम कोनी के। तो भाई चौथे नंबर वाली खने गी के भाई यूं ज कह्यो के भाई मारे के घर रो काम कुण करे, झाड़ू है, पोछा है, कुण करे के, मतलब के पोछो लगाऊं के मारे घर में के साफ सफाई करूं, मने टाइम कोनी। तो पांचोड़ी खने गी न के भाई कह्यो के भाई मारे झाड़ू पोछा करना न गायों री भैंयों री करनी, मने टाइम कोनी के काम कोनी निवड़े न कोई बात के, जको मैं तो के को रमूं न के, थारे तो के तू तो सूरजमुखी राणी है, जको थारे तो घर में की कमी है कोनी। वा यूं करते करते वा तो मुंडो उतार न गड्डा लिया हाथ में, पाछी घरे आई, दिन बदियो, दिन बदियो जण घर आई न के भाई हाऊजी पूछ्यो के बेटा कोई थारे भेळी गड्डा रमी? के बाजी मारे भेळे गड्डा कोणी को रमियो नी के, सब आपो आपरे काम लागोड़ी है के। तो उनी हाऊ कह्यो के बेटा सब आपो आपरा काम करे, आपे क्यों फ्री बैठा रहो? ए गड्ढा नोखो नीसा, आपां ही आपां रो काम करो घरां के। तो वे आपरे हाऊ न बहू रल मिलन कोई झाड़ू काढे न कोई पोसा लगावे न कोई कपड़ा होंटे न कोई कपड़ा धोवे न कोई रोटी बनावे न सब्जी बनावे न सब वही काम लागन ढूकी। बा कोई करते करते पूजा पाठ दिन बुद्धि पूजा पाठ ही करन ढूकी। तो भाई बा खासा खासा दिन बीता न के मोरे तो भाई घर में पासी साफ सफाई ने काम करन ढूकी, अन के मोरे तो घर में पासो धन आवण ढूको, होळे होळे करते पासो धन आवण ढूको, अन के बोने ही ठा पड़ियो के हाँ के बैठा रहणे हूँ तो के भूख ही आई घर में। पसे वा यूं करते कर पाछी गी उठे, पाछी गी सूरजमुखी खने। तो सूरजमुखी खने गी न के उठे पहरेदार ऊबा, पहरेदारों ने कह्यो के भाई मारे सूरजमुखी ने बेटे ने बुलावो के, अन पत्नी कहे भाई मारे पति देव ने बुलावो। अन पहरेदार गया बुलावो ने, अन के सूरजमुखी कह्यो के भाई हमें वही केड़े रूप में है, केड़े कपड़ों में है, के हमें तो के बढ़िया के हरी जरी रा सूट पहरुड़ा, सोने रा के हार पहरुड़ा, सोने री पगरखी पहरुड़ी, के हमें तो के थारी माँ रे बींदणी रे। तो के भाई के हमें वा ठीक है, हमें मारे कने बुलावो। तो वे कने गी, गी जण कह्यो के माँ के थे के जितो आळ राखो शरीर में, आळ में काळ है माँ। कोम कुछ भी कितो भी संसार रे मायने कितो भी घर में धन दौलत हो जावे, पण आळ नी खावणो। कोम है जको घर रो ही कोम करनो, पण करनो। नी कोम हुए तो ही माडे दूजो कोई कोम ही छेड़ ने अपने कोम करनो चाहिए। तो भाई सूरजमुखी कहे तो माँ कहे के नहीं बेटा, के इणु आगे ध्यान राखूं, मैं कदी आळ नी राखूं, वो जड़े काम करूं। के घणी माँ पर सूरजमुखी कह्यो, घणी घर में घणी धन माया सब कुछ है, पण बैठो नी रहणो, कोई भी अपन मेहनत करनी चाहिए, क्यों मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती है। तो मेहनत जरूरी करनी है। तो आ हमारी सुरजवार री व्रत री, हाँ, सुरजवार री मैं थने सूरजमुखी री बात हुणाई हूँ। आज रविवार है, तो रविवार री थने आज बात हुणाई हूँ। आप मारे चैनल में जाइजो, रविवार री बात आप जरूर हुणजो, लाइक करजो, शेयर करजो। कोई मेहमान चैनल माथे पधारो तो सब्सक्राइब आप जरूर करजो, घंटी वालो बटन दबाजो, तो आप नया कोई वीडियो होय तो आपरे खने पहुंचेला। तो साथ धन्यवाद।